छत्तीसगढ़ के बलरामपुर जिला ले एक अइसे खबर आए संगवारी हो, जेला सुन के आप मन भी कहू कि 21वीं सदी में आके भी हमन जो है, हमन के सोच ह बहुत पिछड़ा है। काबर कि यहाँ जादू टोना के शक में एक महिला दूसर महिला के, अपना ही गांव के, अपन ही मोहल्ला के महिला के हत्या कर दिए हे, वो भी टांगी ले वार करके ओकर दूसर महिला के हत्या कर दिए हे। और काबर? काबर कि ओकर चार झन लइका मन जो है बीमार होके फिर नहीं रहिन दुनिया में। ओकर बाद ओला गांव के ही महिला मन के ऊपर में शक रहिस हावय कि ई मन के जादू टोना के वजह से मोर लइका मन नहीं रहिन। और यही बात ह सब वह सोच के एक खतरनाक कदम ल उठाइस और टांगी से वार करके एक महिला ला मौत के घाट उतार दिस। ओइसने आसपास के लोगन मन ला जब ए घटना के जानकारी मिलिस, तो ओमन तुरंत पुलिस ला बुलाइस। पुलिस हर मौका म आके अब आगे के कार्रवाई करत हावय। उहें जो महिला है, आरोपी महिला है, ओला गिरफ्तार करके जांच करे जात हावय। संगवारी हो, देखत हव, अब कलयुग कतना चरम म पहुंच चुके हे कि अब महिला हर हथियार उठा लेथे और दूसर महिला के हत्या कर देथे। अब तक हमन सुने रहेन कि कोई बैगा वैगा के बात रहे, पर अब तक जो है टोनही मामला ह लगत हावय। त संगवारी हो, खबर के बारे में आप मन के का कहना है, कमेंट करके जरूर बताओ। इसने खबर जुड़े रहो हमारे चैनल ठिहा छत्तीसगढ़ के संग।